अवल अला अलीम, अवल अला अलीम, आला आलम जो धणी, कादर पंहिंजी कुदरत से कायम आहे कदीम, वाली वाहिद वहदहू, राज़िक रब रहीम, सो सारा सचो धणी, चई हमद हकीम, करे पाण करीम, जोड़ू जोड़ जहान जी। प्यारा दोस्तों, अज जे इन वीडियो में आऊं मौजूद आहियां ॻोठ बहराम खान लिगारी में, जिते लतीफ़ जा पारखू भी मौजूद आहिनि ऐं बेहतरीन शायर, बेहतरीन कंपेयर अली हसन मेहरी बि असां सां गॾु मौजूद आहे, जंहिंजूं शायरियूं, जंहिंजा वीडियोज़ ऐं जंहिंजो मधुर आवाज़ तव्हां सोशल मीडिया ते तमामु घणो ॿुधंदा हूंदा। उन खां अलावा चाचो बहराम खान लिगारी जंहिंजे नाले सां ई ॻोठ आहे, ऐं संदन फर्ज़न दिलशाद लिगारी जंहिंजी मोहबत ऐं उकीर असांखे अॼु हिते वठी आई आहे। उन्हनि समूरनि दोस्तनि सां अॼु असां कचहरी कंदासीं। अॼु जे हिन वीडियो के तव्हां गौर सां ॿुधजो ऐं गौर सां ॾिसजो त अचो ही कचहरी जो जेको माहौल आहे तव्हां समूरनि दोस्तनि खे ॾेखारियूं था। बिस्मिल्लाह रहमान रहीम। थोरा मंझ थरन मूते मारू जे कया, थोरा मंझ थरन मूते मारू जे कया, उमर उन गणन ऐं कीअं लोई लाया। ऐं तमामु घणो थोरा तो आहियां असीं लिगारी बिरादरी, जेके गोलार्च जे पटन खां असांजो इंतिहाई मान वारो हिकु टीचर जी हैसियत रखंदड़, सवें ॿारनि खे इल्म जी दौलत सां नवाज़ींदड़, ऐं शाह अब्दुल लतीफ़ जो हिकु भलो वॾो पारखू, उन सां गॾु इंतिहाई बहितरीन शख्स जो मालिक साईं जमील अहमद मेमन साहब जा असीं लिगारी बिरादरी सभई थोरात आहियूं, जेके प्रीत जा पेर भरे यकीनन हिते असांजी औताद आया, पंहिंजो वक़्तु क़ीमती ॾिनो। यकीनन इहो वक़्तु असां लाइ वॾो एज़ाज़ आहे। उन सां गॾु भाउ अवेस अली टालपर जो बि मोहबतूं आहिनि। उन सां गॾु भाउ अली हसन मेहरी जो बि हाणे घणियूं मोहबतूं जेके मुंहिंजे सॾ ते कई आहियो। उन सां गॾु सिंध धरती जो भलो पारखू शाह अब्दुल लतीफ़ भेटा जो पारखू, तमामु बहितरीन कंपेयर ऐं सिंध जो नाले वारो सुगड़ भाउ शकील अहमद जत, जेको निदे जी नगरी खां कई करे असांजे आस्थाने ते पहुतो, संदन वॾा वॾा लख लाइक। ऐं उन सां गॾु हिते मुंहिंजे ॻोठ वेठल मुंहिंजो बाबा साईं बहराम खान लिगारी, चाचो ईसो लिगारी, भाउ हैदर खोनवाणी, ऐं उन सां गॾु सिंध धरती जो भलोड़ शाइर मासूम असद बुखारी भी असां सां मौजूद आहिनि। उन सां गॾु साईं अली गुलाम लिगारी जो भी मोहबतूं, ऐं उन सां गॾु एजाज़ अली लिगारी जी भी घणियूं मोहबतूं, ऐं मुश्ताक अहमद लिगारी, इरशाद अली लिगारी, उन्हनि सभिनी महबूब दोस्तनि जूं मोहबतूं। ऐं उन सां गॾु कैमरामैन सिकंदर अली लिगारी जो भी मोहबतूं, जेके वीडियो खे रिकॉर्डिंग कनि पिया। हाणे मुर्शिद लतीफ़ जे सुर यमन कल्याण मां पढ़ंदे अवल अलाहु अलीम आला आलम जो धणी, अवल अलाहु अलीम आला आलम जो धणी, कादर पंहिंजी कुदरत से कायम कदीम, वाली वाहिद वहदहू, राज़िक रब रहीम, सो सारा सचो धणी, चई हमद हकीम, करे पाण करीम, जोड़ू जोड़ जान। जोड़े जोड़ जान जी जॾहिं जोड़ियाई, खावंद ख़ास खलके मिठो मोहम्मद मुकाई, कलमो ते करीम ते चिट्टो चयाई, अना मोलाक वंत महबूबी ईं उताई, लिखी ॾिनाई ॿई सराऊं सियद। जोड़े जोड़ जान जी पाण कये परवार, हादी हामी हाशमी सरदारे सरदार, सुए साबन सथ में मस्जिद मणियादार, चारई चंगा चौधार हुआ हेकांद हबीब से, वायदू ला शरीक लहू जिन उतो से ईमान, तिन मञो मोहम्मद कारणे निरतो मजानी, ता तू वञो की नाए सुर ॿियनि खे, वायदू ला शरीक लहू जा थो चई ईअं, ता मञ मोहम्मद कारणे निरतो मजानी, ता तू वञो की नाए सुर ॿियनि खे। हाणे कचहरी जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ऐं अली हसन मेहरी खे रिक्वेस्ट कंदुसि पाण कुझु ॿुधाइनि। जी अली थोरा ई तो दिलशाद लिगारी साहब जो जे मूंखे मौक़ो ॾिनो। ईंदे लथी उञ पर ईंदे पेर थरिया, मंझ वेड़ी सुञ कर लॾे ऋण रुकारी, आया आस थियाम ॿारो चा बंभोर में, पसी पर पुनूअ जी नुंहं से नेण ठरियाम, गुंदर विसरियाम सुखन शाखूं मुकियूं, सुखन शाखूं मुकियूं, कोमाणू कमर तारा कतियूं ताइब थिया देखी ईंदे दिलबर, झको थियो जोहर जानब जे जमाल से, भली ऐं भला पीरी तूं जानी शाल जीअं, अहिड़ा पेर अंगण ते ॾियारी पियो ॾींहं, अखियुनि हीअं ॿिन्ही मुरादूं मारियूं, भली ऐं भला पीरी भली तुंहिंजी भूं, जिथां लंघी तूं तिन घसन तां घोरे वञा, त चमकन थियूं चौधार धजियूं धारे चन जो, माउ सामूंडी आया सह करे सिंगार, उन्हीं जी पचार काल्हों कर कांग करे,
ॾिठी ॾियारी साम्हूं ॾिन सिड़ संभाया विझो वर वंज खे रोए वंझारी मारींदा मारी पिरे सुर पिरन जा उलोरण न ॾे वर विधाई वंज खे उलोरण न ॾे वर विधाई वंज खे रह अॼो की रातड़ी लालण मुलाए वंज में फोड़ाए एॾे सफ़र सिपिरी अंगण ताज़ी ॿाहिरि कुंडियूं ऐं पखा पट सुअनि अंगण ताज़ी ॿाहिरि कुंडियूं ऐं पखा पट सुअनि सुरई सेज पासे पिरी ऐं मर पिया मींहं वसनि असां ऐं पिरियनि शाल हून बराबरि ॾींहं मींहं मेयूं सॼण हुअनि टई गॾु मींहं मेयूं सॼण हुअनि टई गॾु मींहं वसनि ऐं मेयूं ॾुभनि हेड़ा सॼण ॾीन सॾ में सॾ शाल मल ॾीन लॾ हुअनि हेकांदा सिपरी हलंदे होत पुनूअ ॾे हलंदे होत पुनूअ ॾे आऊं पहिरें पंधु कंदियास जे पेरनि पंधु छॾियो त आऊं गोॾनि भर घिसकंदियास जे गोॾनि घिसकण छॾियो त आऊं चूचिन भर ठुड़कंदियास जे चूचिन ठुड़कण छॾियो त आऊं हथनि भर हलंदियास जे हथनि हलण छॾियो त आऊं सीने भर सुरंदियास जे सीने सुरण छॾियो त आऊं अखियुनि सां ईंदियास करड़ा डूंगर को घणी आऊं जबल जाॻींदियास माण्हू थी माण्हुनि में आऊं ॻोठ ॻोठ ॻोल्हींदियास मिलियासीं त मिलंदियास न त घोरी जान जतन त थकी थक न झरियो रही किथे रात थकी थक न झरियो रही किथे रात पेस घणो पिते ते भलो चाणी बात तन में वाई तात जेकी सी जतन सां थकियाई थर थेल चुकियाई चढ़ चोटे थकियाई थर थेल चुकियाई चढ़ चोटे हलंदे होत पुनू ॾे भव मिड़ोई भेल उथी राहो रेल वेठलनि तां वारी वारी हाणे कुझु बैत वारी सुर खंभात मां पढ़ंदे त नासींद निगाह पहिरीं कज पिरी ॾे नासींद निगाह पहिरीं कज पिरी ॾे अहवाल आजिज़नि जा अख जे लॻल आ रोज़ नियारियां राह अखियूं जे आसरे नासींद नज़र पहिरीं कज पिरी ॾे कमर कज करीब के निस्ताऊं डबर बि भेड़ी नाइम भर अखियूं जे आसरे नासींद नृत पहिरीं कज पिरी ॾे कमर कज करीब के सारे साण सुरत ॿियो भर विसो नाए भित अखियूं जे आसरे नासींद न्यार पहिरीं कज पिरी ॾे आऊं जेॾी सन्या चइज चंड पार साजन सब जमार अखियूं जे आसरे आऊं जेॾी सन्यास तूं चंड पले ॿध चइज हाल हबीब के नई निवड़ाए कंध तो तेॾां पंध जेॾां हाल मासर उबर चंड पस पिरी तूं ओॾा मुडूर उबर चंड पस पिरी तूं ओॾा मुडूर सॼण सुता विल में चोटा भरे कपूर पेरे आऊं न पुॼणी बाबुल ॾे न बूर जेते चढ़िया सूर संजी सॼण सेटिया आऊं कंडियाई मरां पिरी भला दूर बाबुल ॾे न बूर पंध न जोगी पेड़ी धणी करींदे कॾहिं हयाती हेकांद मन में मुस्ताकनि जी की रंझाई रांद पिरी ॾिसां दरपांद गुज गिरियां किन हेणे सॼण सारिया किथे हूंदम हेर अची लालण न ॾियनि मथे पलंगनि पेर थी विरहण वेर गुज गिरियां किन सां जितन पखी पेर चित टिमके बाहेड़ी ॿियो ॿारींदो केर खाउड़ कीअं खेर रे प्यारा दोस्तो अॼो की ही असांजी संगत जी कचहरी जेका ॻोठ चाचे बहराम खान लिगारी जे ॻोठ में चाचो बि असां सां गॾु मौजूदु आहे ऐं दिलशाद लिगारी जूं मोहबतूं जे असांखे ॿिनि पैरनि जी मानीम खाराई ऐं हिननि दोस्तनि सभिनी खे गॾु कयो सो दिलशाद तव्हांजूं वॾियूं महिरबानियूं ऐं प्यारा दोस्तो अॼो की तव्हांखे लतीफ़ी कचहरी कीअं लॻी पंहिंजी क़ीमती राय खां असांखे ज़रूरु आगाह कजो जेकॾहिं असांजी वीडियो तव्हांखे सुठी लॻी हुजे त पंहिंजो कमेंट्स ज़रूरु ॾिजो तव्हांजी वॾी महिरबानी।